आज हमरा वगाड़ी गांव मा सोलंकी परिवार मा सादीन कार्यक्रम हतो। दयाराम सोलंकी इंद्र घर यो कार्यक्रम हतो वगाड़ी गांव मा। एने एना सादीन कार्यक्रम मा दुई जुड़ी मांदव हया। एने एक मांदव पुठी ढुल्या मांदल्या भी हता। एने चे बाहर गांव वाला हता, कड़वा झिरे वाला हमरा वगाड़ी गांव मा आया। एने काफी मजा लाई देदा। रातीन कार्यक्रम हतो। बाखोन सोंदारे सोंदारे दुई मांदव वाला काफी जोखड़ी पड़्या। मांदव काजे मुई वेते हाकलीन मुआ जाड़े। एने काफी मजा लाई दीदी ना कार्यक्रम मा। तीसरा माणसे लोगुन देखता रह गया। एने काफी मजा आई आज वगाड़ी गांव मा। हमरा वगाड़ी गांवन कुटवाड्यो। एने बाहरला कुटवाया आया करीन दुई जणा जोखड़ी पड़्या। एने एक जुड़ी रहे हमरा वगाड़ी गांव वाली, जो कि रामलाल सोलंकी करीन छे चु कुटवाल हमरा वगाड़ी गांव वालो हतो। एने दूसरो हतो चु काई कड़वा झिरे वालो। आखिरात एक सारखी मांदल वाजाड्या दुई जणा। एने ओखड़ी जोखड़ी मांदल वाजाड्या। बाखोन हमरा वगाड़ी वाला कुटवाड्या काजे नी मान्या, बाहर वाला कुटवाड्या। हारी वाजाड्या। दयाराम भाई सोलंकी इंद्र घर यो कार्यक्रम हतो वगाड़ी गांव मा।